श्री गणेशाय नमः श्री व्यंकटेशाय नमः ॐ नमो जि हेरम्भा सकलादि तु प्रारम्भा आरूप शोभा करितसे करतसे नमनमाझे हंसवाहिनी वाग्वरदे विलासिनी ग्रन्थवदावया निरुपणी भावार्थखाणि जया नमनमाझे नमन गुरुवर्या प्रकाशरूपा तु स्वामिया स्फूर्ति द्यावी ग्रन्थवदावया जेणे श्रोतया सुखवाटे नमन माझे सन्तसज्जना आणियोगिया मुनिजना सकलश्रोतया सज्जना नमन माझे ग्रन्थ ऐका प्रार्थनाशतक, प्रार्थना शतक महादोषा मनोरथ पूर्ण करील जय जया जी व्यङ्कटरमणा दया सागरा परिपूर्णा परं ज्योतिप्रकाशगहना करितो प्रार्थनाश्रवण कीजे जननी परि त्वा पाळिले पितया परित्वा सांभाळिले। सकळ संकटा रक्षिले पूर्ण दिधले प्रेम सुखो मानावे तरी जग हे सृजिले आघवे जनक जननी स्वभावे सहज आले अङ्गी दिनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेमदिधले अपूर्व गोष्टी, भजना भक्ता आ परि विज्ञापना कृपाळु वा लक्ष्मी रमणा मज करचना दाखविली। तुझन जानता तुज न आता दृढ तुझे पायी घातली मिठी कृ अपराधपोटी माझिया अपराधांच्या राशी भेदोनि गेल्या गगनासी। दयावन्ता ऋषिकेशी सत्य करी। पुत्राचे सहस्त्र अपराध माता कायमानी तयाचा खेद तेवितु कृपालु गोविन्द मायबाप मजलागी उडादा काळे गोरे काय निवडावे निवडणारे। कुचलिया फळे मधुर कोठोनी असतील। मधुरी मृदुता असेल कृपावंता पाषाणासी गुल्मलता कैसिया फुटतील आपाद मस्तकावि अन्यायी पदरी पडिलो पाही आता रक्षण नाना उपाये करणे तुझ उचित समर्थाची ये घरीचे श्वान त्यासी सर्वही देती मान तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कवणाचा लक्ष्मी तुझे पायांतळी आम्ही भिक्षे सि घालून झोळी येणे तुझी ब्रिदावळी कैसी राहील गोविंदा कुबेर तुजा भडि दारी दारोदारी पुरुषार्थ मुरारी काय तुझला पैयाला द्रौपदी सी वस्त्रे अनन्ता देत होता सी आम्हा लागी कृपणता कोठोनी आ गोविंदा मावेची करुनी द्रौपदी सती अन्ने पुरवि ऋषीश्वराञ्चा बैसल्या पंती तृप्त केल्या अन्ना अन्नासाठी दाहि दिशा आम्हा फिरविसि जगदिशा कृपाळु परमपुरुषा करुणा कैसी तुज नये अङ्गिकारिया शिरोमणि तुज प्रार्थितो मधुरवचनी अङ्गिकार केलिया झणि मजहातिचे न सोडावे समुत्रे अङ्गिकारि लावड वानळ तेणे अन्तरी होतसे विभळ ऐसे असोनी नि अतरी साठविला तयाने कूर्मे पृथ्वीचा घेतला भार तेणे सोडिला नाहि बडिवार एवढा ब्रह्माण्ड गोल थोर त्याचा अङ्गीकार पै केला शङ्करे धरिले हाळा हळा ी वर्ण परित्यागि नाही गोपाळा भक्तवत्सला गो अपराधांच्या परी, वर्णिता शिणली वैखरी दुष्टपती दुराचारी अधमा अधम निधम विषया सक्त मन्दमति आळसी कृपणकुव्यसनी मलिन मानसी सदा सर्वकाळ सज्जनांसी द्रोहकरी सर्वदा वचनोक्ति नाहि मधुर अत्यन्त जनासि निष्ठुर सकल पामरा माजि पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे काम क्रोध मद मत्सर हे बिढार काम कल्पने सी थार दृढये थे केला असे अठरा भार वनस्पति लेखणी समुद्र भरला मशी करूनी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती ऐसा तू पतित, पतित पावन धरा तुवा वा अङ्गीकारा गदा धरा कोण गुण दोश निचारत गणिल रायासी ी कोणे दासी लोह लागता परिसासी पूर्व मग कैची गावि लेण्ड वोहल गङ्गे सि मिळता काक विष्ठेचे जाले पिपल तयासी सि नित्य कोणे तैसा कुजामि अमङ्गळ परितु मनवि तो केवल कन्या देवया कुल मगकाय विचारावे जानतसता वे जाणत अपराधि नर तरिका अङ्गीकार अङ्गीकारा समर्थे अभेर न पाहिजे पावरे गोविंदा हाती गे वो नि गदा करिमा कर्माचा सच्चिदानन्दा श्रीहरी तुझिया नामाची अपरिमित शक्ती पापे किति कृपाणु वा लक्ष्मीपति बरवे चित्ति विचारी तुझे नाम पतितपावन तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थना ऐका कमळापती तुझे नामि माझी मती हे चि मागतो पुढत पुढति परं ज्योति व्यङ्कटेशा तु अनन्त तुझी अनन्तनामे तया माजी अति सुगमे तीमी अल्पमति सप्रेमे स्मरुनि प्रार्थना करितसे श्री व्यङ्कटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनन्ता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ति पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परा आदि अनादि विश्वम्भरा जगदुद्धारा जगदीशा, कृष्णा विष्णो ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलङ्कि निजमूर्ति अनाथ रक्षका पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकल मंगल मंगलाधीशा, सज्जन जीवना सुख मूर्ति गुणातीता गुणाज्ञा निज बोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुण प्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधि श्रीवत्सलाञ्छन धरा गिरिधरा दुष्टदैत्यसंहारकरा संहार करा वीरा सुखकरा तु एक निखिल निरञ्जन निर्विकारा विवेक खाणी वैरागवरा मधुमुर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ति शङ्ख चक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रियकरा गोपी मनरञ्जना सुखकरा अखण्डित स्वभावे नाना नाटक ना जगद्व्यापका धारिया कृपासमुद्रा जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजनधेया मूलमूर्ति, धेया सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारिया गुण पाव अम्हाये समयी ऐसी प्रार्थना करुनी देवि अन्तरि आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदये प्रकटला ईश सुखासी पार नाही हृदयी आविर्भवली मूर्तिखा अलौकीक स्थिति आपण श्रीपति वाचे हाती बोलवितसे ते स्वरूप श्रवण सुन्दर जे सादर साळि तनु सुकुमार कुकुमाकार पादपद्मे सुरेख सरल अंगोळिका नखे जैसि चन्द्र रेखा घोटी वसुनील अपूर्व देखा इन्द्र नीलाचिये परी। चरणी वाळे घागरिया वाकी वर्त्या गुजरिया सरल सुन्दर पोटरिया कर्दलि स्तम्भाचिये परी गुडघे मण्डिता जानु कटितटी किंकिणी खालते विश्व उत्पत्ति स्थल वरिझा सोनसळा कटिवरते नाभिथान जेथोनी ब्रह्मा जाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माजी शोभे पदक पाहो चन्द्रमा अधोमुख वै जयन्ति करि लख लख विद्युल्लते चिये परि हृदयी श्रीवत्सलाञ्छन भूषण मिरवि श्री, मिरवी श्री भगवान, तया वरते कण्ठस्थान जयासि मुनिगण गण अवलोकिति उभय बाहुदण्ड सरळ नखे चन्द्रा जाळ शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाची चिये परी, मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कण्ठिलेइलि आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरुते मुखकमळ, हनुवटी अत्यन्त सुनील मुखचंद्रमा अतिनिर्मळ, भक्तस्नेहाळ गोविंदा गोविन्दा दोन्ही अधरा माजी दत्त पङ्क्ति जिवाण्य ज्योति अधरा मृत प्राप्ति गति जाणे लक्ष्मी ते सरल सुन्दर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोही भागी त्रिभुवनि तेज एक वटले वरवे पणसी केसी आले दोही पातयानी धरिले तेच नेत्र श्री हरीचे वेंकटा भृकुटी आसुनीळा कर्णद्वयांची अभिनवलीळा कुंडलांचा फाकती कळा तो सुख सोहळा अलोलीका भाळ विशाल सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केसकुरळे अलोलीक मस्तकावरी शोभती मस्तकी आणी किरटी सभोवती दाटी। त्यावरी मैरपिच्छांची वेठी ऐसा जगजेठी देखिला ऐसा तु देवाधि देव गुणाति त वासुदे माझिया भक्तिस्तव रूप झालासी आता करू तुझी पूजा जीवना अधोक्षजा माझा तुज अर्पण असे, करुनी पंचामृत स्नान करू मंगल स्नान पुरुष पुरुषसूक्ते करुनिया वस्त्रे आ यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंधाक्षता पुष्पे बहुत तुजलागी समर्पु धूपदीप नैवेद्य फलताम्बुल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादि करुणी भक्तवत्सला गोविन्दा हि पूजा अङ्गीकारा परमानन्दा नमस्कारो निपादारविन्दा मग आरम्भिली ऐसा षोडशोपचारे भगवन्त यथाविधि पूजिला हृदयात् मग प्रार्थना आरम्भिली बहुत वरप्रसाद मागावया जय जयाजि श्रुतिशास्त्र आगमा जय जया गुणातीत परब्रह्मा जय जयाजि हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरु जय जया जि पङ्कजाक्षा जय जयाजि कमलाधीशा जय जया जि जय जय पूर्णपरेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ति जय जया जि भक्त रक्षका जय जया जि वैकुण्ठ जय वै जया जय जगपालका भक्तांसि सखा सखातु एक जय जया जी निरञ्जना जय जया जी परात्परगहना जय जया जी शून्यातीत परिसावि विज्ञापना एकमाजलागि दे ऐसा जेणे घडेल परोपकार हे चि मागणे साचार वारं वार प्रार्थितसे। हा ग्रंथ जो पठन दुख न सावे संसारी पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते लग्नार्थियाचे भावे लग्न धनार्थियासि भावे धन पुत्रार्थियाचे मनोरथपूर्ण, मनोरथ पूर्ण पुत्र देनि करावे पुत्र विजयी आ पण्डित शतायुषि भाग्यवन्त पितृसेवेसी अत्यंतरत जयाचे चित्त सर्वकाळ उदार आ सर्वज्ञ पुत्र देयि भक्ता लागुन व्याधिष्ठाची चि पीडाहरण तत्काल की जे गोविन्दा क्षय अपस्मार रोग ग्रन्थ पठने सरावा भोग योगाभ्यासियांसी योग पठन मात्रे साधावा दरिद्री भावा भाग्यवंत शत्रुचा भावा निपात सभा भावी वश समस्त ग्रंथ पठने करूनिया विद्यार्थियांसि विद्या भावी युद्धिशस्त्रे न पठने जगात कीर्ति भावी साधु साधु मणो निया अन्तिभावे साधन, ऐसे प्रार्थने सि दिजे मन एवढे मागतो वरदान कृपानिधे गोविन्दा प्रसन्न व्यङ्कटरमण दासासि दिधले वरदान ग्रन्थाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयेसि ग्रन्थि धरोनि विश्वास पठन रात्रन्दिवस गिमी जगदीश क्षण एकन विसंबे इच्छा धरोनी करिल पठन सांगतो मी प्रमाण कामनेसी साधन पठन एक मण्डल पुत्रार्थियाने तीनमास धनार्थियाने एकविस दिवस कन्यार्थियाने षण्मास ग्रन्थ आदरे वाचावा क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादि साधने प्रयोग त्यासि एक मण्डल साङ्ग पठने करूनि कार्य सिद्धि हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवन्त साचनमानी जयाचे मानी चित्त त्यासी अधपात सत्य होय विश्वास धरिल ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी वरदिधला कृपा करूनी अनुभवे कणो येल गजेन्द्राचिया अकान्तासि कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाचिया भावार्थासी स्तंभातूनी प्रगटला वज्रासाठी गोविन्दा गोवर्धन परमानन्दा उचलोनिया निया स्वानन्द कन्दा सुखी केलेत ये वेळी वत्साचे परिभक्तासी मोहे पान्हा वेधेनु जैसी माते चा स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे ऐसा तु माझा दातार भक्तासि घालिसि कृपेची पाखर हा निर्धार अनाथनाथ नाम वरदिधला वैकुण्ठ जेणे सुख सकळासी हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचने न धरावा भेद हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्धि सकलासी या इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणि कनलागति सायास पठन मात्रे कार्य सिद्धि पार्वती स उपदेशि कैलास नायक पूर्णानन्द प्रेम सुख त्याचा पारन जाणति ब्रह्मादिक मुनिसुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रगटे लवन माळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याति योगी आणि चन्द्र शेशाद्रि शेषाद्रि पर्वती उभा असे देविदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षाचिया मन्दिरा काहि न लागती सायास एकाग्रचित्ते एकांती, अनुष्ठान किजे मध्यरात्रि बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ति प्रगटेल तेजे देहभावासि नुरेठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवो निया भाव वर प्रसाद मा श्री इति श्रीदेविदास विरचितम् श्री सम्पूर्णम्